ধুনীয়া জাতীয় পতাকা নীল আকাশত নাচে ওপৰে গেৰুৱা মাজত শুকুলা তলত শ্যামল আছে বগাৰ মাজত অশোক চক্ৰ চিত্ৰ জিলিকি ৰয় আমাৰ জাতীয় পতাকাখনে কদাপি নহয় ক্ষয় জনগণ মন অধিনায়ক জয় হে ভাৰত বৈক্য বিজাথা पंजाब सिंधु गुजरात मराठा कावेरी उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उत्कल जलधि तरंगा तब शुभ नाम जागे तब शुभ आशीष मागे चाहे तब जय गाथा जनगण मंगल नायक जय हे भारत भाग्य विजाथा जय हे जय हे जय हे जय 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 हे जय हिंद।